জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুগণ, রুদ্রবাণী চ্যানেলের আরও একটি নতুন আধ্যাত্মিক পুরাণ চর্চা আন্তরিক শুভেচ্ছা এবং অভিনন্দন জানাই। আজ শনিবার, আজকের এই পুণ্যতিথিতে, আজকের এই মহালগ্নে আমরা শ্রবণ করব শনি মহারাজের এক বিশেষ মন্ত্র। তার পাশাপাশি মন্ত্রের বিশেষ মাহাত্ম্য সম্পর্কেও জানব। আপনারা অবাক হবেন এই মন্ত্রের গুণগত মান জেনে। হ্যাঁ, ঠিকই শুনছেন আপনারা ভক্তবৃন্দগণ। আজকের এই পর্বে বলা শনি মহারাজের যে 11 নাম মন্ত্র, যে মন্ত্র শুধুমাত্র আমাদের জীবনে নৈতিকতা নয়, জীবনে কিন্তু পরিবর্তনও আনে বটে, এবং শনি মহারাজের কৃপাদৃষ্টি আমাদের উপরে কিন্তু সর্বদাই বিরাজ করে। তাছাড়াও সর্বদাই এই মন্ত্রের মাধ্যমে কিন্তু আমরা শনি মহারাজের কৃপা দৃষ্টি আমাদের জীবনে কিন্তু আনা বা আনতে সক্ষম হয়ে থাকি। প্রিয় দর্শক বন্ধুগণ, আজকের এই শনিবারের তিথিতে একান্তই আমরা ন্যায়ের দাতা শনি মহারাজের মন্ত্র তথা স্তোত্র জপ করব। 11 নাম মন্ত্র জপ করব নিষ্ঠা ভরে, শ্রদ্ধা সহকারে শনিদেবকে পূজা করে তার নাম মন্ত্র জপ করব এবং জীবনের সমস্ত দুঃখ, শোক, শত্রুতা ও কষ্ট দূর করব। শনিদেব আমাদের জীবনের কর্মফলদাতা প্রদান করেন, অর্থাৎ কর্মফল প্রদান করেন। তাই তিনি শনিবারে তার আরাধনা করলে জীবনের সমস্ত বাধা দূর হয়, অশুভ শক্তি থেকে রক্ষা মেলে, কর্মফলে শান্তি ও ন্যায় প্রতিষ্ঠিত হয়। আর আমরা তাই সকল সনাতনী ভাই বোনেরা মিলে সবাই একত্রিতভাবে মিলিতভাবে পাঠ করব এই একান্তই 11 নাম মন্ত্র শনি মহারাজের, যা কিন্তু জীবনের সর্বতর ক্ষেত্রে দুঃখ দুর্দশা দূর করে এবং জীবনে আনে প্রকৃত সুখ, শান্তি, সমৃদ্ধি। তো বন্ধুগণ, এই মন্ত্রটি উচ্চারণের সময় মনে হতে পারে এটি সাধারণ একটি মন্ত্র, কিন্তু আপনারা জানলে অবাক হবেন এই মন্ত্রের প্রাচুর্য তথা প্রাধান্য অনেক অংশেই কিন্তু বহুগুণে অনেকটাই বেশি রয়েছে। এবং শাস্ত্রীয় মতে ঋষিমুনিরা এই মন্ত্র জপ করতেন, অর্থাৎ শনি মহারাজের 11 নাম মন্ত্র জপ করতেন একান্তই দরকার হলে। তো সেক্ষেত্রে এইরকম একটা বিরল পরিস্থিতিতে যেখানে সময় দাঁড়িয়েছে পরিশ্রমের দ্বার গড়ে, অর্থাৎ আমরা পরিশ্রম করছি কিন্তু শ্রম অর্থে কিন্তু সঠিক ফল পাচ্ছি না, এইরকম একটা অবস্থানে আমরা আসুন সকলে মিলে সমস্যার সমাধান করি, শনি মহারাজের চরণে শতকোটি প্রণাম নিবেদন করে 11 নাম মন্ত্র জপ করি সভক্তি ভরে। তাহলে আসুন না, একবার বিশ্বাস করুন এবং চলুন সকলে মিলে সভক্তি ভরে শ্রবণ করি তথা জপ করি। তো বন্ধুগণ, আজকের এই ভিডিওটি ভালো লাগলে অবশ্যই আমাদের রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে পাশে থাকবেন। অবশ্যই একটি লাইক করে কমেন্টে জয় শনি মহারাজের জয় অবশ্যই লিখে যাবেন। ভিডিওটি আপন বন্ধু বান্ধবদের দেখার সুযোগ অবশ্যই করে দেবেন। তো চলুন এবারে মন্ত্র জপ করা শুরু করি। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম শনিদেবায় নমঃ। ওম শনৈশ্চরায় নমঃ। ওম ছায়াপুত্রায় নমঃ। ওম অদ্ভুতায় নমঃ। ওম ত্রুরদৃষ্টয়ে নমঃ। ওম সর্বদুঃখ বিনাশনায় নমঃ। ওম অজমায়ায় নমঃ। ওম অচলায় নমঃ। ওম সর্বশক্তিমালায় নমঃ। ওম শান্তিদায় নমঃ। ওম শনি মহারাজায় নমো নমঃ। ওম শনিদেবায় শান্তি শান্তি শান্তি। ওম শনিদেবায় নমঃ। ওম শনৈশ্চরায় নমঃ। ওম ছায়াপুত্রায় নমঃ। ওম অদ্ভুতায় নমঃ। ওম ত্রুরদৃষ্টয়ে নমঃ। ওম সর্বদুঃখ বিনাশনায় নমঃ। ওম অজমায়ায় নমঃ। ওম অচলায় নমঃ। ওম
सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ
ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ क्रूरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ क्रूरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ क्रूरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ क्रूरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ क्रूरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः।
ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ
शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ
सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः।
ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ क्रूरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ क्रूरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ क्रूरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ क्रूरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ क्रूरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः।
ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमायाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ
अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति। ॐ शनिदेवाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ छायापुत्राय नमः। ॐ अद्भुताय नमः। ॐ त्रुरोदृष्टये नमः। ॐ सर्वदुःखविनाशनाय नमः। ॐ अजमयाय नमः। ॐ अचलाय नमः। ॐ सर्वशक्तिमलाय नमः। ॐ शान्तिदाय नमः। ॐ शनि महाराजाय नमो नमः। ॐ शनिदेवाय शान्ति शान्ति शान्ति।